के बैठ गए बराती देखो आन के समधन के धोरे, ए समधन के धोरे, बैठ गए बराती देखो आन के, बैठ गए बराती देखो आन के समधन के धोरे, बैठ गए बराती देखो आन के, बैठ गए बराती देखो आन के समधन के धोरे, बैठ गए बराती देखो आन। ये हमारे बड़े भाई श्री रमेश जी वंशकार, जो कि डबरा से पधारे हैं। आपने 100 मुद्राएं देकर सभी कलाकारों के लिए सम्मानित किया है। हमारा मंडल श्री रमेश भाई साहब का हार्दिक हृदय स्वागत करता है। मंडल की ओर से बहुत बहुत धन्यवाद। बाजे लाए दलदल घोड़ी, बाजे लाए दलदल घोड़ी, वर कन्या की मिल गई जोड़ी, वर कन्या की मिल गई जोड़ी। ए बाजे लाए दलदल घोड़ी, वर कन्या की मिल गई जोड़ी, वर कन्या की मिल गई जोड़ी। ओंठ दौरा चाले देखो पान से, ओंठ दौरा चाले देखो पान के समधन के धोरे, ए समधन के धोरे। बैठ गए बराती देखो आन के, बैठ गए बराती देखो आन के समधन के धोरे, बैठ गए बराती देखो। कहे, स्वागत में रही तनक कमी ना, स्वागत में रही तनक कमी ना, उचत परत लगे काको जीना। स्वागत में रही तनक कमी जा, उचत परत लरे काको जीजा, उचत परत लरे काको जीजा। खावे लो नैया बेईमान नो। हाँ। अगर बिटिया बहुत तनक सी कमी कर दे, अगर गलती से भी तनक कमी हो जाए तो बरातिया केवे में नहीं चूकत। और ढोलकवाओ तनक कमी कर दे तो गावे वारो भी केवे में नहीं चूकत। लेकिन रानी तुमने भी बहुतन के संगे गाओ होइए। लेकिन जो एक ढोलक वारो है सो एक बेटा तुम भी धस नहीं पा रहे बात। अच्छा, अच्छा। ये हमारे संगे कई बार बजा चुके। एन कई बार बजा चुके, लेकिन रानी वो इतने घनी बजा रहा होगा, तुम घुस नहीं पा रही। भाई साहब, वो असली बरार है। हाँ, बरार का बच्चा है। सही कह रहे हैं। स्वागत में रही तनक कमी जा, उचक परत लरका को जीजा। खावे लो नैया बेईमाननो समधन के जोरे, ए समधन के जोरे, हाँ समधन के जोरे। बैठ गए बराती देखो। और तासन के बिछ रहे हैं फट्टा, तासन के बिछ रहे हैं फट्टा। घल रहे सिगरेटन के सट्टा, घल रहे सिगरेटन के सट्टा। ए गाल दो फुला रहे तान तान के समधन के द्वारे, ए समधन के द्वारे बैठ गए बराती देखो आन के, बैठ गए बराती देखो आन के समधन के द्वारे, बैठ गए बराती देखो आन के। ये हमारे लालू भाई साहब की ओर से, हमारे लालू भाई की ओर से और भगत जी की ओर से, दीवान भगत जी की ओर से, लालू भाई की ओर से, सम्माननीय भगत जी की ओर से इसी सुंदर से गीत पर 200 मुद्राओं के सम्मान पुष्प प्राप्त हुए। मंडल की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और आखिरी बात कहना। और ये 20 मुद्राओं के राष्ट्रीय पुरस्कार ढोलक का वादन कर रहे हैं हमारे कंचनपुर के नीतेश भाई साहब के लिए। ये हमारे रमेश भाई साहब जो कि डबरा से पधारे हैं, आपने 20 मुद्राएं देकर कंचनपुर के सम्मानित श्री नीतेश जी के लिए पुरस्कृत किया है। खा रहे लौंग लायची डोंडा। खा रहे लौंग लायची डोंडा, दए चर्राटो मोड़ी मोड़ा, दए चर्राटो मोड़ी मोड़ा। ए श्री कमल छलिया जान मान के, श्री कमल छलिया जान मान के समधी के द्वार, ए समधन के द्वार बैठ गए बराती देखो आन के, बैठ गए बराती देखो आन के समधन के द्वार, बैठ गए बराती देखो आन के, बैठ गए बराती देखो आन के समधन के द्वार, बैठ गए बराती देखो आन के, बैठ गए बराती। क्या बात है, जोरदार तालियां बजा करके इन कलाकारों का सम्मान करें। बैठ गए बराती समधन के द्वारे आन के। आओ रमेश भाई साहब, आओ। ए अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। ए अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। ए अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। और एक माँ अपने दामाद से कहती है और बोली के प्यारे लाडले दामाद मोरी सुनियो फरियाद, कबहूँ भूलियो नहीं। के प्यारे लाडले दामाद मोरी सुनियो फरियाद, प्यारे लाडले दामाद मोरी सुनियो फरियाद, कबहूँ भूलियो ना याद, ए कबहूँ भूलियो ना याद, कबहूँ भूलियो ना याद, कबहूँ भूलियो ना याद। बोली, ए घरी भर के लाने सदा होत रहे अबाई, ए घरी भर के लाने सदा होत रहे अबाई, बिटिया हो रही पराई। अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। अंगना में रुदन करे बाप और मताई, बिटिया हो रही पराई। ए मिले समधी प्रसन्न मोरी किस्मत है धन्न। ए मिले समधी प्रसन्न मोरी किस्मत है धन्न, प्राण पाओ आनंद, प्राण पाओ आनंद। ए क्षमा करियो गलती जो होवे हमाई, के क्षमा करियो गलती जो होवे हमाई, बिटिया हो रही पराई। क्षमा करियो गलती हमारे नीतेश भैया ने बहुत ही अच्छा ढोलक का वादन किया। जोरदार तालियां बजा करके।